पुओ मोर बड़ लोक बड़ ऑफिसर केते बड़ फ्लैट तार बड़ बड़ कार पुओ मोर बड़ लोक बड़ ऑफिसर केते बड़ फ्लैट तार बड़ बड़ कार पुओ घरे मोर सबु दामिका जिनिस सस्ता जहाँ सेठी खाली मु गोटे मनीष पुआ बहु आरसीसीएन पुआ बहु आरसीसीएन घरे जगह कम तेणु मो ठिकाणाटा अनाथ आश्रम तेणु मो ठिकाणाटा अनाथ आश्रम। बिछौना फिंगा हेलाणी पुओ गैरेज घरे खाइबा मना सोइबा मना बसिबा मना मत कहा बाबा सतरे एकुटिया गली।